राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। बेबे, घणे दिन में, कई दिन में हाजिर होई हूँ आपकी सेवा में। क्यों बेबे, बीमार हो रही हूँ कई दिन तै भाई, खांसी, जुकाम, बुखार घणा हो रहा था, बोल्या नहीं जावा था। लेकिन कई दिन हो गए भाई, बाण बेटी, बाण भाई नू कह देंगे कि जमाए भाई चैनल पै आणा छोड़ दिया। तो वे कुछ बात करांगे आज। किसे धोरै भाई कोई बढ़िया कहानी, कोई भाई सत्य घटना, जिस तै हमने कुछ सीखने मिले, तो आप भाई बताया करो, तो मैं इस चैनल पर अपना पर शेयर कर दूँ और कोई अच्छी सीख ले ले उसतै। अच्छा दिखावां, अच्छा भाई सुनावां और अच्छा हो सबका। तो या कोशिश है भाई अपना हरियाणा अपनी बात पर। तो आज कुछ बात करांगे बेबे, सब नै बेरा है कि जब तै भाई सोशल मीडिया पर हरियाणा की लुगाई खासकर आई हैं, जब तै भाई जमा नू ला लो, जमा वारे न्यारे कर रखे हैं सोशल मीडिया पे, जमा मजे दे रखे हैं। कुछ ना कुछ टॉपिक पांदा ही रवा है, पांदा ही रवा है। एक टॉपिक ख़त्म नहीं होंदा, दूसरा पा जा है, एक टॉपिक ख़त्म होंदा नहीं, दूसरा पा जा है। और आज बात करांगे बेबे हम, तो आज सोशल मीडिया पे सब तै घणा भाई कपड़ा का व्यापार हो गया, और उस कपड़ा का व्यापार पर भाई कितनी लूट माच रही है। आपने के लागे है कि जब तै भाई सोशल मीडिया पे यो ऑनलाइन कपड़ा बिकण लग गया है, कितनी खरीदारी बधगी लुगाइयां की, कितनी ना बधगी, आपने के लागे है? कसूता काम हो गया यू तो कपड़ा आला तो। चल, कपड़ा तो खरीदना पड़ा है वे, लेना भी पड़ा है, ब्याह शादी में भी, पहरण खातिर भी, लेकिन इब तो ऐसा काम हो गया है कि दिखावा ही रह गया सब कुछ। बहुत सारी बाण बेटी इसी हैं कि घर में चाहे खाण नै दाणे नहीं हो, सूट पहरेंगी 1000 तै ऊपर का तो घरां पहरण का, और ब्याह शादी में तो 5-7 हजार तै, 10-15 हजार तै कमे नहीं। चाहे घर आला भाई महीना में 10-15 हजार ही कमांदा हो, उसने सूट चाहिए 15 हजार आला। अर वे कई बाण तो इसी हैं कि 15 हजार तै, 20 हजार तै घाट सूट ए नहीं बेचदी। क्यों बेचेंगी भाई, उनका तो बिकै है, उनकी कोई गलती नहीं मानते हम, जिनका बिकै है तो वो तो बेचेंगी, उनका तो भाई चाल गया बिजनेस, किस्मत साथ दे रही है, मेहनत कर रही हैं, तो वो तो भाई जितना लूटना चाहेंगी इतना लूटेंगी। 5000 का सूट नै वो 10,000 का भी बेच सके हैं। तो आज का ज़माना में भाई सुनार भी पाछे छोड़ दिए कपड़े की दुकान नै। पहले नू कहा करदे कि सुनार सब तै घणी कमाई कर रहा है, लेकिन इस कपड़ा के व्यापार नै भाई यू साबित कर दिया, कपड़ा पर घणा जावा है पीसा, सोना खातर बचदा ही नहीं। तो फिर भाई सुनारा का तो आपे कमी होवेगी। यू काम हो रहा है बेबे। चल खरीद भी लो एक सूट, हमने भाई 5000 का खरीद लिया, और वो एक के ब्याह में पहर के ना फिर दूसरे पहरदी भी कोनी। जो 5000 का सूट खरीदा है नी, वह दूसरा पहरा कोनी फिर उस सूट नै। दूसरे ब्याह में फिर वो दूसरा सिमावेगी, अक उस ब्याह में पहर लिया था मन्नै, और जब दूसरे ब्याह में वो चली गई मैं पहर के, तो मेरी के इज्जत रह जाएगी, और मन्नै कौन देखेगा? तो कई तो इसी है कि वह सिर्फ अपना सूट दिखाण जावा है, ब्याह में, शादी में, किते भी फंक्शन में जावा है, तो वह सिर्फ अपना सूट दिखाण खातर जावा है। हम तो जमा जायज खर्चा करां बेबे, बेटी का ब्याह की बता दूँ, एक भातिया का नाम का ले लिया 2000 रुपया का, तो हमने तो भाई महंगा ही लाग गया, फिर भी चलो ले लिया भाई। जिंदगी में पहली बार 2000 रुपया का सूट खरीदा है, तो वो भी पहरया नहीं गया। वो इब तक धरया ही है। एक खरीदा भाई अपने रुपया का भाई, वो 1800 रुपया का, और एक 1350 रुपया का। ये सूट खरीदे हैं भाई, और दो ही सूट पहरे। एक तो भाई भाती लेंदे हाण पहर लिया मैंने, और बेटी की रिंग सेरेमनी थी, और भी मैं वो पहर के चली गई। तो एक दो ने भाई कमेंट भी करे है कि आप ओड़े भी यो पहर रही थी और भाती लेंदे हाण भी यो पहर रही थी। मखा बेबे पूरे तो न्यू होवेंगे, एक बार पहरण में थोड़े पूरे होवे हैं। तो हमने नू नहीं देखना भाई, ओड़ा पहरा था तो ओड़ा नहीं पहरना। तो जो 2000 वाला सूट था, वो तो फिर मेरा बचेगा वे, कोनी टेम लाग गया हमने पहरण का। बेटी के ब्याह में भाई, बेटी ने जिद कर ली, उसने भाई जिद करके ना मेरा तो साड़ी पहरा दी। तो मेरा सूट भी बच गया। वो सूट मैं इब आगे किसी का ब्याह होगा, जब पहरूंगी, तो पाँच चार ब्याह तो मैं जरूर काढूंगी, जो ये सूट सिमाए हैं इनमें। उन बताओ इब, मैं महंगी पड़ी अक सस्ती पड़ी? तो भाई कितने हम खर्च द्यां सूटां में, कितने ना खर्च द्यां, कोई फायदा कोनी। 15,000 का सूट खरीद ल्यांगे तो काम तो कोनी आंदा किमे। और जब 15,000 का जो खरीदा है नी, वा उसने दोबारा सैल ही पारदी कोनी फंक्शन फंक्शन में, अर फेर 2-4 महीन्यां में फेर उसकी रिवाज चली जावै, तो कित्ते का भी नी रहंदा हो। तो बोले धोबी का कुत्ता घर का न घाट का, सूट के पीसे ला दिए तो न्यू ला लो, खत्म हो गया वो। और जो जायज जायज लावांगे हम भाई, न्यू सोच के न, अपना घर देख के न, अर भाई न्यू भी हो जाए भाई, थोड़ा सा न्यू भी सोचांगे भाई, किते जावांगे हम भाई, औरां तै भूंडे नी लागां, बस इतना ही बहुत सै है कि औरां में रल जावां हम। अक न्यू भी बेभूंडा लागे फेर जमा, है के और जमा भाई संगरी हांडै, अर हम जमा भाई इसे पहर रहे हों 100-200 आला, तो उसमें भी थोड़ा हा न्यू हो जा भाई, शर्म सी आवै है। बस इसे हो जावां, है के हम भूंडे नी लागां ब्याह में, तो ओए बहुत सै। आप बताइयो बेबे, बाहण बेटियो जो मेरे गेल्यां जुड़ रही हैं, है के आप कितना के भाई कपड़ा खरीद्या करो हो, कपड़ा पे पीसे गेरना भाई कितना जायज है, कितना नाजायज है। घणे पीसे गेरना, वे जायज जायज तो हमने गेरने पड़ेंगे, जायज जायज तो हमने खरीदना पड़ेगा। बेटी का ब्याह था भाई, उसके भी हमने सूट भाई 3,000 तै फालतू सूट नहीं खरीद्या हमने बेटी का भी। तो उसने बिल्कुल भी नहीं भाई महंगे सूटां का हाथ लाया। कोई फायदा नहीं भाई इतने महंगे सूटां का हाथ लाण का और खरीदण का। इब खरीद लूँगी किमे काम आंदे नहीं, रहना भाई स्कूल में है, स्कूल में सिंपल पहरना है, जिस हिसाब तै भाई स्कूल में लागे है तो उस हिसाब तै पहरना है। तो फिर क्यों खामखाई भाई इतने पीसे गेर के न, एक आधी ड्रेस तो न्यू है भाई, जो शादी में भाई लहंगा है जुकर भाई और गाउन गून है, वह तो भाई खरीदने पड़े हैं थोड़े ठीक सर के, है के भाई वीडियो बना है, फोटो उतरे हैं, तो बालकां का भी भाई खुशी देखनी पड़े है भाई, है के भाई माड़ा फोटो फाटू सुथरे उतर जाए, वीडियो बढ़िया बन जाए। वह भी भाई हमने घणे महंगे नहीं खरीद राखे, ठीक के ठीक सर के खरीद राखे हैं, बढ़िया भी लागे और बजट में भी हो, तो अपना बजट का हिसाब तै खरीद राखे हैं वो भी सौदा हमने। तो मैं तो भाई सारी बाहण बेटियां ने या ही कहूँ हूँ कि पीसा हमें भाई कपड़े पे गेरां नी जो पीसा, उस पीसे ने हमें बचा के, अगर म्हारे धोरै फालतू है भाई, घर का ठीक काम चल रहा है और पीसा भाई सै म्हारे धोरै, तो उस पीसे ने भाई कपड़े की बजाय अगर हम भाई गहने बनवाण में ला द्यां, सोना खरीद ल्यां, चांदी खरीद ल्यां, तो वो भाई कदे लक्की म्हारे धोरै भाई हो जावे है। सोना का भी देखो भाई रेट बढ़दा ही रहवे है, चांदी का भी बढ़ने लाग रहा है। तो सोना चांदी भाई खरीदे होड़ा कदे टोटा नहीं देंदा, तो भूंडे भी नहीं लागदे, अपने ब्याह में पहर ल्यो और फेर भाई बालकां का काम आ जावे, भीड़ पड़ी में काम आ जावे। सोना चांदी भाई गहना एक भाई इसा चीज है कि हमने भाई म्हारा बुरा वक्त में भी, अच्छा वक्त में भी, हर वक्त में, हर टेम म्हारे काम आ सके है। ब्याह सूट पहर ल्यां हम भाई 17,000 का, 20,000 का, 25,000 का, और भाई गहने पहर ल्यां हम नकली, तो फिर के फायदा होया भाई? सूट हम 1,000 का भी पहर ल्यांगे, 2,000 का भी पहर ल्यांगे, और गहने हम सोने के पहरांगे हाथ में भी और भाई गल में भी, कानां में भी, तो न्यारे चमकेंगे और उनकी वैल्यू भी होवेगी। और भाई धरे धरे भी बधेंगे, धरे धरे की कीमत बधेगी। कपड़ा तो लिया और न्यू समझ लो खत्म है वो। आज खरीद लिया सूट आपां ने, सीम के पहर लिया तो खत्म है, उसका कुछ नहीं बनता, फिर कुछ नहीं बनता उसका। अगर ल्यो हो तो फिर उसके भाई पूरे करो। अगर हमने भाई चल कोई चीज़ हमने पसंद आ गई, कोई कपड़ा हमने भाई न्यू ला लो 5,000 का सूट पसंद आ गया हमने, तो उसके पूरे भी करो। फिर न्यू नहीं है कि 5,000 का आपने सूट खरीद लिया और एक बार पहर के न फिर उसकी जात ए नहीं पूछी, तो एक बार पहरण में तो भाई कोनी पूरे होंदे। अगर आप भाई एक बार पहरण में पूरे कर दो हो और दूसरे फंक्शन में फेर लिया हो, ये तो भाई घर उजाड़न वाला काम हो गया। बेबे बाहण बेटियो, भाई आदमी घर के कमा कमा छक ले हैं, अर ताम बेबे उड़ांदी उड़ांदी नहीं छकदी, तो यू तो भाई अच्छी बात नहीं है। कई बाहण बेटी तो इसी है ना, अपने बालकां कानी देखदी, ना भाई घर आला कानी देखदी, क्यूकर मेहनत करके ना ल्यावा है, क्यूकर कमा के ल्यावा है। अर तू भाई इन पीसा ने जायज जायज बरत ले भाई, जायज जगह पर ला ले, जड़ा काम आवेंगे। जोड़ ले तू भाई, तेरे भीड़ पड़ी में, खुशी में, गमी में जोड़े होया पीसा भी काम आवा है। गहने ना खरीदे तू, तू जोड़ ले भाई। इसा तो होना चाहिए कि भाई हमने जरूरत पड़ जा तो किसी का मुँह कानी ना लखाना पड़े। कई के करेंगी, सूट पहरने जरूरी हैं, अर जै जरूरत पड़ जा नी 1,000 रुपया की घर में, तो पीसा कोनी पावा उस लुगाई धोरै। जो 15,000 का, 10,000 का सूट पहरे है, तो उसके धोरै रुपया नी पावैगा। रुपया कड़े तै पावैगा? रुपया उस पर डटदा ए कोनी। उसके तो भाई पीसा आण तै पहले घर में तो वा बरत दे है, तो फेर कड़े तै डटैगा? बताओ, कड़े तै डटैगा? तो बे हम तो इसे तो हम हां, इसे म्हारे बाळक सैं, हम तो ना तो बेबे कपड़ा पर फालतू गेर्या करदे। जै भाई पैसे हो जाए म्हारे धोरै, भाई कुछ नू लाग्या हमनै के इब हम कुछ लेण जोगे होगे, तो बेबे हम तो अपणा गहणा खरीद लिया करां हां, सोना लेवां, चांदी लेवां, अर वो भाई काम भी आवै है। इब देखो भाई, बेटी की शादी करी, फट दे ही भाई काम आ गया, म्हारा बिल्कुल भी जोर नहीं पड़्या, म्हारा बजट में हो गया सारा काम अर सुथरा हो गया, जिसा हम चाहवां थे बेटी का, इसा हो गया, बजट में हो गया। तो सुथरे ढाळ हम सलीकत अपणा काम करांगे तो अपणे बजट में हो जाएगा। अर एक उड़ाए जावैं भाई, सूटे सूटां पे उड़ाए जावैं, और भाई टेम पे हाथ खड़े कर दें, वो आदमी दिए जावैगा कमा कमा के ना, अक ले धर दिए, ले काम आ जाएंगे। जब काम आण का टेम आवै, जब चौड़े हाथ कर दे हैं, कोनी मेरे धोरै तो कुछ नहीं है, अगला ऊपर तळा कुछ लेवै नहीं, वो नू सोचै भाई धर राखे होंगे। तो कई बार बेटी नू भी कर दे हैं बे, बहुत गलत बात है या। हम तो नू कहां बेबे, जिनका भाई बिजनेस चाल रहा कपड़ा का, वो तो चलावेंगी बेबे, उनकी कोई गलती कोनी, गलती म्हारी है, खरीदण आळ्यां की है गलती। जिसनै अपणा घर नहीं देख्या तो उसनै कुछ नहीं दीखै भाई। अर कई बार बेटी इसी हैं बे, भाई बैठी आड़ै, उन अपणा भाई पीर भी दीखै है अर सासरा भी दीखै है। तो वे थोड़े से रुपया में, थोड़ा सा जुगाड़ में अपणा सुथरा काम चला रही हैं। किसे तै भूंडा पहरदी भी कोनी, ओढ़दी भी कोनी, अर कोई भाई 10 रुपये मांग ले तो किसे की साध भी देवै हैं, अर पीर का भी लोभ कोनी करदी। एक एक दो दो किल्यां का जमींदारां में जमा सुथरा काम चला रही हैं, अपणे एक एक दो दो म्हैस राखैं और काम करैं, मेहनत करैं, फालतू के वाहियत के पीसे बरतदी नहीं, जगह सर बरतैं हैं तो उसमें बरकत होवैगी घर में, कदे भी भाई उस घर में तंगी नहीं आवैगी। अर एक इसी लुगाई है घर में जो भाई घर में बड़न तै पहले बरत दे हैं, पीसा दिख्या नहीं तो बस भाज ले हैं सूट लेण खातर, चाहे कहे का फंस जाओ, फेर तो नू हो जा बस पीसे आ गया हाथ में, कहे का हो चाहे, बस तू सुथरी लागणी चाहिए। कई तो नूए जावैं हैं के भाई मन्नै उस ब्याह में सब तै सुथरा लागणा है, चाहे म्हारा नास सौदा हो जाओ, चाहे बाळकां की ड्रेस बेशक ना हो, चाहे घर आळा बेशक भाई ना सिमाओ अपणे लत्ते, लेकिन मैं सब तै सुथरी लागणी चाहिए। कई बाण बेटियां की भाई इसी धारणा है, तो या बहुत गलत है बेबे। इब तो आपनै नू लागै है, तो आगे बाळक भी स्याणे होवैं हैं आपके, तो के तो बाळक कहवैंगे, आगे बहू भी आवैंगी, के कहवैंगे वे आपनै, है कि म्हारी दादी, म्हारी माँ तो इसी पत्ते चाट थी, उसनै कुछ नहीं छोड़्या घर में, उसनै सब किमें भाई म्हारा उधा दिया। मेरा दादा नै भतेरा कमाया, बाबू नै भतेरा कमाया, लेकिन मेरी माँ नै कुछ नहीं छोड़्या म्हारा घर में, ना तो कोटू में ठेकरी जोड़ी, ना कुछ भाई, उसका हाथ में था सारा सब किमें, दूध घी भी हाथ में था भाई, सारा पीसा उसका हाथ में आया करदा, सारा भाई काढ दिया उसनै, कुछ पत्ते चाट में काढ दिया, कुछ भाई नकली गहणे लेण में काढ दिया, कुछ भाई लत्ता चाळ संगरण में काढ दिया। तो बेबे इसा कारण ना बणो, के ईब तो भाई संगर संगर के तम दिखाओ हो दुनिया नै नू, अक हम सब तै सुथरे लागां हां। अर बाळक बिचारे ईब तो कुछ बोल नहीं सकदे, आगे बाळक भी कहवैंगे, बहू भी कहवैंगी, अर किमें काम नहीं आंदे ये। सुथरा इंसान वो है, सुथरे काम करै, सुथरी बात करै, सुथरा देखै, सुथरा बोलै, सुथरा व्यवहार करै, अर अपणे घर नै सुथरी ढाळ चलावै। थोड़ा है तो भाई थोड़ा के हिसाब तै चला लो, घणा है तो थोड़ा फालतू हिसाब तै चला लो। भाई घणा ज्यादा में तो चलो हो सकै है, थोड़ा ए करो, नू नहीं अक भाई म्हारा इब लाख रुपया की आमदनी होगी तो भाई हमनै लाख तो उड़ाणे ए उड़ाणे, तो फेर तो भाई जुड़ै कोनी, फेर फायदा क्या होया लाख कमाण का? तो जुड़ने भी जरूरी हैं। आज का टेम में भाई पीसे बिना कुछ नहीं है। नू कह दे हैं नहीं, पीसा ए सब किमें नहीं है, पीसे बिना भी कुछ नहीं है। पीसा होणा भी जरूरी है, इतना पीसा तो भाई म्हारे धोरै होणा जरूरी है कि हमनै भाई कोडे पर भी किमें जरूरत पड़ जा, अर हमनै भाई जै मांगण लागां तो किते पावै नहीं, अगर म्हारा घर में होगा तो हम फट दे ही भाई अपणा काम चाल जा, म्हारा काम अटकै कोनी। के बेरा भाई के आंट लाग जे, इंसान का ऐसा शरीर है, के बेरा कोड बै किसकै के हो जा, अर कोड बै जरूरत पड़ जा, न्यू नहीं बेरा पटदा। अर आज तो बेबे इसा काम हो रहा है बस सोशल मीडिया पे, के ना तो भाई रिश्त्यां की कदर रही, कोई किसे नै कोडे बै छोड़ दो, कोडे बै बेबे तलाक दे दो। इब तो बेबे कसूता काम हो गया, आदमियां तै ज्यादा बेबे, इब तो लुगाई घणी बेबे जमा झंडे बांध रही हैं। हम लुगाई जरूर हां बेबे, न्यू नहीं हां के भाई हम लुगाइयां की, चाहे वा लुगाई गलत करो अर चाहे वा लुगाई सही करो, तो उन्हें हम सही बतावांगे, सही नहीं बतावांगे। अगर हम सही नहीं हाँ तो हम भाई कुकर सही बतावांगे, सही हाँ तो भाई सही बतावांगे, अर गलत हैं तो भाई गलत बतावांगे। आदमी बेचारा भाई इब मजबूर हो गया, सारी बातां तो भाई मजबूर हो गया। इब कसूता काम हो गया भाई, इंसान गैल कमा के ल्याणा पड़े आदमी ने। आदमी कमावेगा सारा परिवार खातर, सारा परिवार की जिम्मेदारी। अर लुगाई कमावेगी तो माँ बाप भी न्यू कह देंगे, "भाई, वा किसे का भरोसा कोनी।" अरे, भरोसा तो कोनी, वा कमावे है तो उसने भी भाई परिवार खातर कमाना चाहिए। उसका भी तो परिवार है, एकला आदमी आदमी का थोड़ा ही है। तो कई तो इसी हैं भाई, कमावा जरूर हैं, लेकिन वो अपनी गांठ में राखा है, 1 रुपया परिवार में लांदे नहीं, 1 रुपया किसे ने देवा नहीं। अपने सारे जरूरत, अपने सारे फैशन पूरे करेंगी, और घर क्यां ने जरूरत पड़ जाए तो 1 रुपया देवा कोनी, तो फिर के फायदा भाई कमाने का? जब भाई आदमी कमावा है, अर वो भाई सब किमे कमा के ना अपना घर में दे दे है, तो न्यू ए भाई लुगाई ने चाहिए। अगर लुगाई कामयाब है, कमावा है, और भाई आदमी का भी यू फर्ज बना है, आदमी कमावा है, लुगाई कमावा है, बाहर काम करे हैं, घर का काम में भाई हाथ बटाने की जरूरत पड़े, और टेम है तो भाई ओड़े आदमी ने भी हाथ बटाना चाहिए, हम तो न्यू ए कहांगे। और लुगाई ने भी भाई जो कमावा है तो सहयोग करना चाहिए। बहुत सारी बाहण इसी हैं बेबे, है कि पूरा सहयोग करें भाई, अपना घर ने इतना बढ़िया ढाल चला रही हैं, बाहर भी काम करें हैं और घर का काम भी करें हैं, और घर का एक भी काम भाई, एक भी काम 1 इंच भी इधर उधर नहीं होने देंदी। बहुत बढ़िया काम करे हैं, बहुत बढ़िया सलीकत में रहे हैं अपने घर में, बहुत प्यार ते रहे हैं। और भाई अपने रिश्तेदारां ने भी बहुत बढ़िया ढाल राखे हैं, सबके भाई आदर मान भी करे हैं अपनी बाहण बेटियां का, सब किमे करे हैं। बहुत सारी बाहण इसी हैं बेबे, सारी एक सी नहीं है, तो उनकी तो वे के रीस होवे है। और बहुत सारी इसी हैं, सिर्फ उसने भाई अपने तो मतलब है और किसे ते भी नहीं। कई तो इसी हैं भाई, ना उसका खसम कुछ लागदा, ना उसके बालक कुछ लागदे, सिर्फ अपने तक सीमित है। अक मैं सही हूँ, मैं सही लागनी चाहिए, मैं सही बोलूँ हूँ, मैं सही करूँ हूँ, जो भी करूँ हूँ भाई मैं करूँ हूँ, जो इसा कोई नहीं करदा, जिसी मैं हूँ इसा कोई नहीं। तो बहुत सारी इसी हैं, सबकी अपनी अपनी सोच सै बेबे। और न्यू ए कहवां बेबे, क्यों अपना घर ने खो हो? बाहणां तै भाई या रिक्वेस्ट हाथ जोड़ के ने बेबे, कमाओ, जायज कमाओ और जायज काम करो, सुथरा लागे सबने। इब नकल भी चाल रही है, असल भी चाल रही है, आपस में लड़ेंगी। तन्ने भाई कॉपी करा राख्या है, मेरा ओरिजिनल है, तेरा न्यू है, उसका न्यू है। अरे बेबे, लूट मचाई माच रही है घणी। कोई एक आधी बाहण इसी है कि भाई जिसका रेट ठीक लागे है, और ना तो घणी बाहणां का तो भाई रेट जमा आसमान ने छुए है। तो आसमान ने छुएगा भाई, 1000 रुपया का सूट ने हम 1500 का बेचांगे तो आसमान ने छुए है भाई, और के कसर रहेगी? कितनी कमाई कर ली भाई उसने, या शायद 50% होगी भाई, हैं? इतना थोड़ा होया करे है कि भाई 50% है, आधो आध की, आधो तो भी फालतू। जितना महंगा सूट है, इतनी डबल कमाई। अगर भाई कोई 17,000 का, 18,000 का, 20,000 का सूट बेचे है नी, तो वा तो नू ला लो आप, 7-8 हजार का सूट लियावे है वा, उसमें 12-13 हजार कमावे है। तो इतनी कमाई तो क्यां में भी कोनी रही। तो फिर वो आपे ब्रांड बनावेंगी भाई, बनावेंगी। अर किसे पहरो, किसे ओढ़ो, के फर्क पड़े है उनके? फिर उनकी रीस ना करो बेबे, उनके तो कमाई आवे है, आंधी माया चाली आवे है। एक सूट में उन्हें 1000 रुपये कमा लिए कमाण आली ने, तो वा सांझ लग मन करे उसके भाई 200 पीस बिक जा, तो लाखां की आमदनी होगी उसके तो। अर फिर आपां उसकी रीस करके ना भाई पहरांगे, उसने तो बेचना है। वा तो एक सूट रोज भाई, रोज एक सिमा लेगी, जिब भी उसका तो घाटा कोनी आंदा। अर हम तो भाई रोज एक सिमा लेंगे, तो म्हारा तो भाई दिवाला लिकड़ जाएगा, कड़े तै आवेगा इतना। तो बेबे नू ए कहवां हाँ, अपना देख के काम करो बाहण बेटियो, पर रीस मत करो किसे की। अपना घर देख के काम करो, घर देख के सूट पहरो, घर देख के ना बेबे सब किमे काम करोगी, तो आपका घर में भी खुशी रहेंगी, आपका भाई घर सुथरी ढाल चालेगा, प्यार प्रेम बण्या रहेगा बालकां में, बड्यां में। और अगर भाई बजट तै बाहर चालांगे, तो उसमें तो फिर घर का बैलेंस बिगड़े ही बिगड़े, और बिगड़ के ना फिर घर में लड़ाई माचे। क्यों भाई, काम की जगह लाए नहीं हमने पीसे, ऊट पटांगा में बरत दिए, काम की जगह बरतण का टेम आवे, फिर वो पीसा पावे नहीं, फिर वा घर में कलेश होवे, लड़ाई होवे, बेबे गाल धूफड़ भी देवेगा अगला, बेबे मार पिटाई भी करेगा। जब धोखा होगा उसके गेल्या, वो कमा कमा के ल्यावेगा और उसने कुछ पावे नहीं गा घर में, तो बेबे फिर तो सारे काम होवेंगे, फिर वो दारू भी पीण लागेगा, अर फिर बेबे वा घर ने भी छोड़ के जावेगी, फिर उसने लूट खसोट के ना, अर फिर वा घर ने भी छोड़ के जावेगी। इन सारया की जिम्मेदार भाई इब तो लुगाई हो रही है। बहुत सारी बाहण बेटी इसी हैं, बहुत बढ़िया हैं, बहुत बढ़िया ढाल अपनी गृहस्थी घर चला रही हैं। तो किम्मे नहीं, ये चिथड़े हैं, कुछ कोनी है। सुंदर बनना है, अंदर तै बनो। सुंदर बनना है, सुंदर काम करो। सुंदर बनना है, सुंदर व्यवहार रखो। सुंदर बनना है तो अपना भाई भगवान पर ध्यान रखो, तो सुंदरे सुंदर सब नै अच्छी लागोगी, सब नै सुथरी लागोगी। चाहे पुराणे भी पहर के चली जाओगी, जब भी कोई नू कोनी कहवै भूंडी लागै है, जब भी सब नै सुथरी लागोगी। सुथरे काम करांगे तो आपे सुथरे लागांगे सब नै। तो जायज पहरो, जायज खाओ बेबे, अपनी लिमिट में रह के सारे काम करांगे तो म्हारा घर भी सुथरा चालेगा, घर सुथरा चालेगा, जीवन सुथरा चालेगा, बच्चां नै भी तकलीफ कोनी होवै, बच्चे भी भाई म्हारे गेल्या भाई प्यार प्रेम तै रहवेंगे आखिर लग। क्यों? वो देखते आवे हैं अक म्हारे माँ बापां नै कितनी कुर्बानी दी हमारी खातर। अर एक नू देखेंगे, अरे बाप नै तो भतेरा कमाया था, लेकिन माँ म्हारी इसी थी पत्ते चाट, वा भाई कुछ तो टांगां में को काढ़ गई भाई, लत्ते चाल समाए के ना, रुपया नै भाई बर्बाद करगी, अर कुछ भाई पत्ते चाट के नै करगी, अर म्हारी खातर कुछ छोड़्या ही नहीं पाछे तै। चल जोड़ो ना भाई, सुथरा काम चला दो, बालकां नै कामयाब कर दो, अर जोड़ ल्यांगे जब भी के भाई उसमें के किमे भूंडी बात सै? जुड़ जाएगा तो भाई म्हारे बालक भी नू राजी हों भाई, म्हारे माँ बापां नै भाई देखो हम पढ़ाए लिखाए भी, अर भाई म्हारी जड़ भी बांधी, आगे हम कुछ भी कर सकां, हमने दिक्कत कोनी आवे भाई, हम कुछ बिजनेस करना चाहवां तो भाई म्हारे माँ बापां नै इतना कर राख्या है कि हमने किसे पर मांगण की जरूरत नहीं पड़ेगी। और भाई आगे के बेरा आपने 10 लाख जोड़े हैं तो वह बालक भाई उसके करोड़ बना दें तो अच्छी बात सै, वह भी किसे खातर जोड़ेंगे। ये तो भाई यो वंश तो एक चैन सिस्टम है भाई, चलदा ही रहवै है। आपां जिसा करांगे भाई, आगे बालक फिर बढ़ के करेंगे। अगर बालकां नै भाई बढ़ण नै नहीं जगह पावेगी, बढ़ण नै कुछ पावे नहीं गा, तो बालक कुकर बढ़ेंगे भाई? करना चाहेंगे कुछ, उनका हाथ चाले नहीं, फिर वह दुखी हो के ना भाई, कोई शराब पीण लाग जाएगा, कोई उल्टे सुल्टे काम करण लाग जाएगा, दिहाड़ी धप्पा करण लाग जाएंगे भाई। टेम पे पढ़ण पावे नहीं, टेम पे उसने रोटी मिले नहीं भाई, स्कूल में जावे है तो के बेरा भाई पढ़ाई भी पूरी करण पावे अक ना पावे। यो सारा भाई सिस्टम माँ पर सब तै ज़्यादा भाई डिपेंड होवे है। बाप तो कमा के ल्या सके है, बाकी घर बार घर परिवार भाई चलाना माँ नै होवे है। तो बेबे अपने घर नै देखो, बच्चां नै देखो, अपने परिवार नै देखो, ना लूटो बेबे। जो मैं बिजनेस कर रही हैं बेबे, उनका तो चाल रहा है, अर उनने तो बेबे चलाना है, अर वह तो चलावेंगी। क्यों? उनकी तो बेबे लाखां की आमदनी होण लाग रही। बच्चे बेबे गाड़ियां में घूमे हैं, चाहे कै गाड़ी, चाहे रोज एक गाड़ी खरीद लो, हैं? क्यों रीस करो ताम उनकी? ताम तो उनने भाई दूनी अमीर बनाण लाग रहे हो। थारा ब्योंत कोनी भाई 1000 रुपये का सूट खरीदण का, खरीद बैठो ताम 5000, तो अपने घर में तो तामने टोटा कर दिया, अगला तामने साहूकार बना दिया। तो क्यों कर रही हो ताम इसे काम? तो सारी बाहण बेटियां तो बेबे जो ये इसे काम करे हैं, उन खातर स्पेशल बेबे समझ जाओ, बसा ल्यो अपना घर, ना उजाड़ो। इनकी कोई गलती नहीं है, गलती बेबे खरीदण आलियां की है। तो क्यों ताम भाई लूटण लाग रही हो? तामने नू भी बेरा के महंगे देवे है, वा महंगे देवे है, वा बेबे इतना रेट के देवे है, अर फिर भी ताम लेण तै हटदी नहीं, तो गलती किसकी होई? गलती तो म्हारी ही होई। वो तो वो काम हो गया, बोले आप बैल मना मार, तो बेबे वो तो मारेगा। अगर हम उसके घरां जाके, उनका घरां जाके ना बेबे खरीदांगे, ल्यावांगे अर महंगे महंगे कहे जावांगे, वा तो देवेगी। जिसे हम थे, इसी ए बेबे म्हारा बहू आगी। हमने अपनी बहू तै बेबे ब्याह में ही हांगा करके ना एक 4000 रुपया का सूट दिवा दिया। तो म्हारी बहू नै कई दिन तो नींद कोनी आई। नू बोली, "4000 का सूट, ये माँ उल्टा दिया ना, और ले आवांगे, 4000 के तो दो आवेंगे।" हैं, तो मुश्किल तै हमने उस तै भाई वो सूट सिमवाया है, मुश्किल तै। उसने नींद कोनी आई कई दिन तो। देखो ताम, उनको आकर 100 कोस तै दिखा है अपना घर, अर कोनी गेरे जांदे बेबे। हम तो पीसे बेबे म्हारे धोरै फालतू हो ज्या, तो बेबे जोड़ ल्यो, गहने बनवा ल्यो, वो फट दे काम आ ज्या हैं। तो बेबे म्हारा तो वो भी शहर ही निहाल हो गया हम तो। अर हम तो नुए चाहवां बेबे सबका यो इसी इसी, अर ना बालकां ने बेबे कदे फालतू खर्चे करे हमने तो, और ना कदे भाई म्हारे बड्या ने फालतू खर्चे करे, ना म्हारी सासू ने फालतू कदे भाई खर्चे करे। जमा भाई कदे भी बिचारियां ने 1 रुपया भी नहीं बरत्या, ना म्हारी नणदां ने फालतू खर्चे करे वे। म्हारा तो परिवार इसा है, फालतू खर्चा हम तो करदे कोनी बिना बात का खर्चा। अपना थोड़ी सी आमदनी में अर बेबे अपना काम चलावां घर का, थोड़ी सी आमदनी में म्हारा सुथरा चाल जा। क्यों? जायज लावां हां, जायज बरतां हां, तो आपे चाल जा सुथरा। तो घणे दिन तै न्यू हो रहा था, अक बे कसूता काम हो रहा है। इन सूटां ने बेबे, इन सूटां की दुकानां ने लोगां के घर उजाड़ दिए। अर उसके भाई जिम्मेदार हम खुद हां, वह नहीं है, वह तो बेबे अपना काम चलावेंगी। उन्हें तो भाई बिजनेस कर लिया नी, तो जितनी भी बड़ी दुकान होवेगी, जितना बड़ा ब्रांड होवेगा नी, वह इतना ही लूटेंगी, इतना ही लूटेंगी। अर हम इतने लूटांगे। यूँ तो हमने देखना है कि भाई हम क्यों लूटां, हम अपना काम भाई अपने हिसाब तै चलावां। उनका देख के ना हम बोल्या, देख बिराणी चोपड़ी क्यों ललचा जी, वा तो एक बार भाई मीठी बोल के ना आपका चेप देगी, अर आप एक बार पहर के ना दूसरे ब्याह में पहरो नी, तो के फायदा होया फिर उसका? अर उसके तो बन गए रुपये, 20,000 का सूट है, तो वो ल्या री होगी 7-8 हजार का, 13,000 उसका तो बेटी बेटी को फ्री में बन गए। अर तन्ने भाई सारे महीने की भाई आमदनी अपनी एक सूट में धर आई तू उसका, तो ये गलत बात है नी, बहुत गलत बात है। बहुत सारी बाहण तो इसी है बेबे, आदमी की भी कमाई न ला दे हैं, वह पूरी ना होंदी पेमेंट, तो वह अपनी पेमेंट सूटां की पूरी करण खातर तो वह सारा ढाल के काम भी करें बे। बहुत सारी इसी भी बाहण हैं। तो के कह सकां बे, हम तो कह सकां हां, रिक्वेस्ट कर सकां हां, आप तै अपीलें कर सकां हां बेबे, माँ बापां की अच्छी बेटी हो तो अच्छे काम करो, और आगे भाई जिसके गई हो तो उस घर परिवार ने भी बेबे सुथरी ढाल भाई राखो, सुथरी ढाल थाम रहो, सुथरी ढाल जियो और जीण दो, और सुथरे सुथरे काम करो। अर अपने बच्चां ने भाई जो पैदा करे हैं, उनने भी सुथरी ढाल राखो। अर पहरे होड़ा भाई किसने दिखे है, एक बार ब्याह में चली गई पहर के, बस एक ने, दो ने, पाँच सातां ने कह दिया, ए कितना सुथरा सूट पहरी बे, चाला पाड़ राख्या है, उसमें आ गई उसकी कीमत उल्टी, कुछ नहीं आया। एक बै थारे धोरे नू सराह देंगी अर दूसरे कानी जाके न तो नू कहंदी पावेंगी, कुछ नहीं बोल्या, इसने तो नाश करण की ओट राखी है, घर कानी तो लखांदी कोनी, पीसा आ ले, इसने तो सूट सूट दिखे हैं, घर का नाश कर रही है। वही लुगाई फिर एक बै सराह देंगी अर फिर दूसरी आगे बै सराहंदी भी पावेंगी, या भी बात पक्की है। छूट तो नू करी थी भाई, आज़ादी दे दी, आप जाओ यूट्यूब पर भाई काम करो, अपने सुथरे काम करो, सुथरा बोलो, सुथरा देखो। तो इब भाई छूट मिल गई तो हमने इसा ही काम करना चाहिए भाई, है कि छूट दी है तो न्यू दी है कि हम इसा काम नहीं करां, है कि जिसते म्हारा घर पर भाई कुछ आँच आवे, म्हारा घर पर कुछ फर्क पड़े, म्हारा घर टोटा में आवे, तो न्यू नहीं दी है छूट, है कि भाई आप जो भी करो, कुछ भी करो, कुछ ही करो ना। तो हमने देखना है कि भाई छूट दी है तो हम इनकी छूट पर, इनका विश्वास पर हम खरे उतरां। इन म्हारा तो छूट दी है कि आप भाई सोशल मीडिया पर जाओ भाई, वीडियो बनाओ, कुछ भी बिजनेस चलाओ, तो इसा काम करो भाई जिसते थारे अगले पछल्या ने शर्म नहीं आवे, थारे अगले पछल्या ने भाई कोई गाल नहीं देवे। और जो भाई यो लूट मचाई मचा राखी है, यो कदे नू ना सोचियो भाई, यो घणी लूट मचाई, इसका कदे अंत भी होया करे, इसकी कदे अति भी होवे है। इसी बात नहीं है, अति भी होया करे। नू कहा करे, पाप का घड़ा भरया पाछा वो फुट्या करे है, यो पापे होवे है। यो फालतू का भाई जितनी भी या लूट मचाई होवे है नी, यो एक पाप की कमाई होवे है। अर पाप की कमाई का कदे न कदे अंत जरूर आया करे है। तो क्यों पाप की भागीदार भाई, ये भी पाप की भागीदार बन रही हैं वे। चलो, इनने तो भाई अपनी खुद सोचनी है, आपां ने तो के है। जब इनने भाई नू दिखे है, इनने तो इब तो नू दिखे है भाई, अक बस लूट मचा लो, जितना भी भाई फंसे लूट लो, लुगाइयां ने लूटी जा जितनी लूट लो। इनने तो नू सोच राखी है, इनने इब नू कोनी बेरा है कि जी तू नू ना सोचियो भाई, फालतू का यो जितना लूट मचाई करोगी, यो देना भी पड़ेगा। तो जायज जायज होवे है कमाना भाई, दुकानदारी होवे जायज की, 5% कमाओ, 10% कमाओ, घणा तो घणा भाई 15% कमा लो, उस तै फालतू तो फिर नू ला लो आप, है कि वो पाप की कमाई चाल पड़े है उस तै फालतू तो। तो इब चाहे आप पाप में कमा लो और चाहे धर्म में, पाप में कमाओगे तो वो भी आगे आवेगा और धर्म में कमाओगे वो भी आगे आवेगा। तो वे वीडियो होगी घणी लंबी। तो बताइए आपने भाई मेरे विचार किसे लागे। कई दिन तै भाई मन में आ रही थी, मखा चल बाहणां तै भाई कुछ इस बारे में बात करांगे। किसे ने बेबे मेरी बात गलत बात लागी हो तो बेबे मैं हाथ जोड़ के माफ़ी भी मांगू हूँ। हालांकि कुछ गलत मैंने कहा नहीं है, जो सच्चाई है वा ही बताई है। राम राम, जय हरियाणा, जय भारत।